प प प प्यार होगे, म म म मोला वो, ग ग ग गोरी जान ले। मैं तो बाराद्वार आए हंव गा। अच्छा, हमको सिखा रिया है। पताल कइसे गा? अभी पताल के बड़ महंगा चलत हे, त पताल खाबो कहत हस? ले ना गा बेटा, ले आनबे, काही नहीं होय। अब दू चार दिन इसने खा लेबे त का होही गा? अब ता बिना दारू पिए दू चार दिन रह जाबे, ले तो। एक्टिंग है। ले आनबे, ले आनबे, ले आनबे। नहीं लानन भाई के, इसने खा लेबो हमन हा। ले चल, चल। ए बड़े, एको माखुर मिला ना। अरे तो मिलातेच हंव माखुर, ता का टेंशन लेथस। काय भाई साहब, मस्त गजब हे यार वो गाड़ी हा। ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, नहीं। का गाड़ी छोटे हो? पल्सर तो 125 सीसी, जबरदस्त गाड़ी संगी। हाँ, कत्ता के आथे वो? ये 1.5 लाख में आ जात होही। अबे साले। अरे ता देखत रह, मैं 25 लाख के थार में तोला बरात लेके जाहूँ भाई। हाँ, हाँ। क्या बोला तूने? अरे ता मोला देख माखुर खवात हस ना। हाँ, हाँ। मैं तोला नहीं लागे देखबे, बरात लेके जाहूँ भाई। चल, चल। नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का रे। हाँ का बाबू का? ओए, काय बेटा? मैं शादी करिहां गा। ए, मोर बेटा बाहर गया हस रे, मैं तो आज जानत हंव। त नहीं का बाबू का? ए, शादी कर देता है रे। हाँ। अच्छा। अउ सुन ना का बाबू का? हाँ। मैं हा ना थार में ठीक है। बरात जाहां गा। ए, थार हा काय बेटा रे? एहा बड़का गाड़ी हे गा, बड़ महंगा हे। ए, महंगा में कैसे करबो ता रे? किराया में लेगबो ना गा। कतक में आ जाही बेटा? आ जाही गा बाबू, 60-70 हजार में। ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक। 60-70 हजार, ओतका में तो मैं तीन चार झन के शादी करिहां रे, मोरो शादी हो जाही ओतका में तो। अबे साले, माफ करना, मैं जो मैं नहीं जाना बाबू, मैं नहीं जाना। मैं जाहां तो मैं थारे में जाहां, मैं बरात बता दो, फिर मैं शादी नहीं करा। ए, लइका मन के जिद ह नहीं सकाय गा, देखत, ए, थार 60-70 हजार में आही कहत हे संगवारी हो, तो मैं कैसे करिहां? ए डोकरा मनखे कति मतलब कमा के जांगर ल थकविहां। मैं नहीं जाना ता, करबे धनी मोर शादी, तेला बता। करबो बेटा, करबो रे, एके झक लौटा मोरेच बेटा, तू बस करबो हाँ, तो शादी। ले, हाँ, कर देबे, हे। ले, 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 मैं मोर संगी मन ला बता गा। हाँ, हाँ, जा। हाँ, ले गा। हमरो होही बिहाव गा मंगलू, हमरो होही बिहाव। ननी? No, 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 no. भैया, कैसे का करत हस? अरे यार, तुमन बरात जाबो, पूरा तैयार हो जा रहा तुमन। कैसे? नहीं, मैं नहीं मानता। अरे। नवा नवा कपड़ा लेकर रहा। हाँ, मोर ना बरात जाबो एकदम बड़का थार मा। थार मा? हाँ। ओते महंगा गाड़ी मा। ता नहीं ही का, मोर बाबू जानत तो कैसे आदमी तेला। हाँ, तुमन ला नहीं लागे थार में बरात लेके जाहां। हाँ। ठीक ना, लेवा मैं अउ संगी मन लगा के आत हई। हाँ, लेवा, लेवा। चला तो जल्दी करा, इसमें अपनी सास मुलामते भी जाना है। मंतर मारा थे, नशा फाट जाही हो। बर्तन मन देखना तो नशा फाट जाही। नशा फाट जाही हो। बर्तन मन देखना नशा फाट जाही। मेकअप धोवा जाही हो। बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ। काई मतलब मेकअप धोवा जाही। स्वाहा। ले बता, शादी तुमन के संपन्न होइस। तुमन के शादी संपन्न हो गए, स्वाहा। अब जल्दी हमरे तुमन हा भागा, स्वाहा। स्वाहा। लटपट मा मिले हे जगह ये चोखा। छोड़ा जी तो थी। एला बता तो पहले हनीमून मनाए कहाँ जाबो तेला? हनीमून? हाँ। गोवा चल देबो काय वो हनीमून पर? निपोर के जाही गोवा। त कहाँ जाबो ले तो बता तो अच्छा। मैं बताऊँ, मस्त जगह है। कहाँ? बाराद्वार के ना अन्नपूर्णा होटल में चली। चुप रे, उहाँ कहाँ साले नहीं तो। अच्छा। त कहाँ जाबो? गोवा जाबो, गोवा। ठीक है। राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो। चला ठीक है, गोवा चल देबो, चल। हाँ, लेवा, लेवा, मैं पैसा सीधा लेके आ रहा हूँ, चाय बा। तू ना जी, लेटेस्ट कर था। बैग सेग लेके आ रहा हूँ ना जी, जाबो, लेवा, लेवा। जल्दी है। अब तो लागा बोरी हो गए, लड़का मन ला भेज दे तो कमाए। कैसे गा बाबू? अब बेटा के बर बिहा कर डरे कहिके तीरथ यात्रा में निकलत हस, कौन लागत हे? तीरथ यात्रा नहीं बेटा, तुमन ला तीरथ यात्रा में भेजे गा। हाँ, हाँ, त हमन के तो आजे शादी होए, त मैं तो हनीमून में जाबो कहत रहे। त तीरथ यात्रा का आय? जावा ना बेटा, जम्मू कश्मीर में हनीमून मनइहा, बढ़िया कमइहा। ये जम्मू कश्मीर का आय गा? कमइहा, थार ह काय तेला मैं पूछे रहे, ते का कहे रहे? लागल कोन छूटही? हाँ गा बाबू, सुन, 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 सुन तो, सुन तो। मैं थार में बरात गे रहे, वो अभी इसने भट्ठा जहाँ डौकी ले गे, तो मोर काई चल रही बता दो। हाँ, तो वही ले पहली नहीं सोचे रथे बेटा, थार में जइहा, हाँ, तो बरात, तो कोन काय करही कहिके, तोला पहली मैं बरजे रहे, अब 1.5 2 लाख के लागा होय, तेला कोन छूटही? अगर बाबू लेके नहीं जागा मैं भट्ठा। अब निकले लागही बेटा, चल पकड़, वो तो डौकी ला है, तिहुल धर के रे। रुक, रुक, डौकी बता, डौकी, सुन तो, सुन तो। चल, चल, जल्दी तैयार हो, हमन भट्ठा जाए लागी जम्मू। कोन सारा इसने कहा थे, ओकर मुर्दा लौटाऊंगा। चुप रे, साले, बाबू वो कहा इसने, कोई कहे, खून खून के माटी देता तुम्हारे बाबू मैं। चुप रे, वो थार में बरात गे रहे, तोर संग जाना रहा। हाँ। हाँ, तो थार का भी लागल कोन छूटही? इसने मोर थाना भट्ठा लेके तब बुलाए हस का? तो का करो मैं, ना बता दो परीक्षा। फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया। नहीं जान भट्ठा, बस बात खत्म। चलो दी, चुपचाप, चल, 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 चल। लगा तो कोन छूटही, हाँ? ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। चल, चल, डौकी नहीं तो शादी, चल। खत्म नहीं होता बे। कहाँ जाबे, कहाँ जाबे, चल। चल, अरे, तू धर दे, इधर मैं चला। ले, भाई ले, देला था। कुछ नहीं धरो, मैं चला। मार रे डौकी दुख मा। ले बाबू, जा तू मा। हाँ, जा बेटा, जा, बढ़िया रहिहा, बढ़िया। गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। ले, वो भाई, चल। करम फाट बिजनेस में बूता करे लागथे। चल, चल, चल। ये डौका कत पर छाती मारथा मैं। ले ना, वो काहे नहीं होय अब। ये डौका कत पर छाती मारथा ठाढ़ी लात में। ले तो भाई, ये काहे नहीं होय। कैसे का? तूने बोतल ला गया, मोला लेगे नहीं। आ यार, जगह रही ता तो लेगबो गा तोला गा। गाड़ी च कम रही ता, आदमी ज्यादा हो गए, हम ही कौन हो। ये सारा मन एकर कहाँ लाग बैठ गए। देख डरही मोर भट्ठा जात तो मोर बेइज्जती हो जाही सब। लेकिन का करबे, अब भट्ठा जाए को लागी, चल। अउ यार, कहाँ जात हा तुमन? गले गले भाई, हनीमून जात रहे। हनीमून जात रहे। तुमन कहाँ जात हा? अब जात हा। देखा सामन ला, खान बरात गे रिसे, रीरा भट्ठा जात हे। गजब बेइज्जती है। ता जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ता आप मन तो देख सकत हा, मैं हा कार में बरात जाए के चक्कर में झोला लेके अभी भट्ठा जात हूँ डौकी के साथ, देख सकत हा। ता जय जोहार संगवारी हो, ये रहिस हमन के छोटे से कॉमेडी वीडियो। अगर हमन के वीडियो आप मन ला पसंद लगिस होही त हमन के चैनल ला सब्सक्राइब करिहा, शेयर करिहा अउ दबा के लाइक करिहा। अउ रहिस शादी बर बिहा के थार के सपना ला देख सकत हा, थार चढ़े के चक्कर में जम्मू चढ़ जात हे। अउ अपन घर के सिचुएशन देख के ओही हिसाब से शादी करिहा संगवारी हो, अउ ना ही ज्यादा अपन फैमिली ला तंग करिहा, नहीं तो भट्ठा जाए लाग जाही, जम्मू जाए लाग जाही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।